चलो संगवारी हो, हमर घर भैया ला, हमर भाई ला, हम दूनों भैया ला हमला नेवता दे रिहिस हावे। काबर? हमला पितर खान तो दूनों भाई आहू के कहे रिहिस हे। अउ देख, अतका धुन ले मैं खोजत खोजत मैं संगवारी सन आए हंव मैं ह। अउ वो कते डहर रपक गे हे, वाह रे बेईमान, आज तो तोर रस्ता देखत हंव मैं ह। लेकिन कहाँ लुकाए हस, कहाँ का करे पता नहीं। चल संगवारी हो, काबर ओला मोला खोजना जरूरी हे। काबर हम दूनों भाई हम पितर खान आए हवन, लेकिन एक झन जाहू शोभा नहीं दे। जावत हम दूनों भाई जाहू तभे शोभा दिही मोला। कोन तरफ बेईमान ह रुके हे, का हे, लेकिन ओला मोला देखना जरूरी हवे। चल, चल, चल। यहू डहर तो दिखत नहीं हे, कथी के हे, कथी के आथे ओकर पता नहीं हे भैया हो। एला चित्ते ही में थोड़ा हवा देखना चाहिए। ए धरम राम, ए धरम राम, ले, सोहे तइसे लगत हे, नाक गर्रतवा, अरे सोए रह रे चंडाल, सोए रह रे। अरे आज रात भर के हमर कार्यक्रम, हमर बोझा तो उतार दे, ताते सो, ताते खुश रहते हैं। ए धरम राम, ए धरम राम, देखे भैया हो, ये चिल्लात हों तब सुनत नहीं हे। एकर कतका खन नाक घटरत हे, इही ल कथे भैया हो। अरे देवता ह तो पाँव परे माने नहीं कथे, अइसने असन लात मारे तभे सुधरही, एला मारे तब सुधरही हे। ए धरम राम, ले, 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 सो रहा, सो रहा, धरम राम, सो रहा, धरम राम, ले, सो रहा बाबू, सो रहा रे। ए दादा, जउँहर मच्छर चाबथे रे। मच्छर ह चाबथे रे। अइसन मैं मच्छर नइ जाने रहेंव मौसी। अच्छा। ए तुँहर गाँव का पलई पाले हो? हाँ, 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 हाँ। माछी ल बड़े बड़े हवे। अच्छा। का बतावँव मौसी, महूँ चाबे के होतिस त महूँ चाब देतेंव। चाब लेतेव का? आ देख न करलात हे, बिचियात हे। हाँ। कतेक ल सहूँ तुँहर गाँव के मच्छर मैं मौसी। अच्छा, अच्छा। मच्छरदानी होही त लान के ओढ़ा दे मौसी। ओढ़ा दे का? ए रे, ए मच्छरदानी। इती आ, इती आ। या, तहूँ आगे बड़े दाई। बड़े दाई। अरे बड़ा भाई कथे रे बेवकूफ। अरे बड़े भाई। हाँ? हाँ बड़े भाई। हाँ, ऐसे कहना चाहिए जी। बड़े भाई। ओए। ये देख का हे गा? ये हाँ। हाँ। ये है मैं आज का सरकार के ना माना। हाँ। मैं ही अइहा रे भी विधायक में ऊपर हाल लगे हे। विष्णु देव साय। हाँ, हाँ, विष्णु देव साय वही है। भैया। ओए। ये विष्णु देव खार हे गा। हाँ, हाँ। मैं एला हार नोहे कहत रहेंव गा। त काय कहत रहे रे? एला पोंडा कहत रहेंव। पोंडा कहे के हे। अरे बेईमान। ओए। अरे हार कथे रे धरम राम। हाँ रे। त जी। मैं नइ जानत रहेंव भैया। अच्छा। हो। ए धरम राम। ओए। सुनो धन बाबू। हाँ। अरे धन हमर भाग। धन हमर भाग। अरे धन हमर किस्मत। धन हमर किस्मत। आज ये गाँव में आएन जी। अउ आलू भांटा खाएन। भांटा खाएन। का कहो रे बेईमान, इती आ, इती आ। देख मौसी, बलाए रहे हो, कतका मस्त हमला आलू भांटा देव तेला बने बतात। अच्छा, देखे दाई हो। मारथे, अतका बन भौजी नइ मारे होही। अच्छा। अतका बन मोला मारथे, मोला रोक मारला। अरे, सही रोथस का रे? नइ रोवत हों गा, हाँसत हों। हाँसत हों, इती आ, इती आ। धरम राम, ओए। ते का कहत रहे मोर भाई? का कहत रहे हो? अरे धन हमर भाग, धन हमर किस्मत, आज ये गाँव में आ कहत, कहत, आलू साग खाएन कहत रहे। भैया, ओए। हमन आलू भांटा खाएन तेला खाएन कहत रहेन गा। अच्छा। ओकर संग में अतका बड़ बरा घलोक दे रहिस हे। अइसे का? बड़ मिठाय रहिस हे। धरम राम, ये हे अइसन भाई, भाई। कइसन बात हे भाई? ये हे ना? हाँ। जेन हमला भाजी को दे हमर भैया मन, हाँ। हाँ। हमला दीन हे, खाए हन। खाए हन। पर ओकर हिंसा नइ करना चाहिए, धरम राम। हिंसा नइ करना चाहिए, वाकई में भैया। त आते तो खाए पतरे माते छेदा करत रहते हैं। ए हा बिगर हाड़ा के जीभ ताय भैया। अइसे? जइसे पाय तइसे बोल दे, खारी तेन ला। अइसे का? फेर वाकई में भाई हो, हाँ, हाँ। अउ दीदी हो, खाए हन तेखर मन के बिल्कुल ओकर गुन ला गाए लगथे। इंसल्ट नइ करना चाहिए। का? काबर आज कहूँ हम आतेन, हाँ। अउ तुमन टाइम होगे कहिके हमला भूखे पेट नचवाती, त हम ये नाचे के काबिल नइ। काबर हमला कतका मस्त खाना खवाइस हे मोर भाई। इही बात ला मैं तोला मैं कहत रहेंव धरम राम। का कहत मोर भैया? देख तो धरम राम, हाँ। आज ये गाँव हम कार्यक्रम दे ल आए हवन। दे ल आए हवन आज भैया। हम दोनों भाई आते हमन संगवारी भाई। संगवारी हन। रात भर के लिए हम संगवारी भैया। संगवारी हन। आदि का हमर आधा काम को छूट गे तब कोई मतलब के नहीं धरम राम। कोई मतलब के नहीं हे मोर भैया। वइसे दिन ये हमन जतका पूरा बइठे नहीं गंगा मन हा। हाँ। ये गंगा के पूरा दर्शन आज पात हन धनु राम। ये गंगा के दर्शन ला पात हन। ये गंगा के दर्शन हम पात हन धनु राम। सुनत हस भैया? हाँ। त एला गंगा ए कथस मोर भाई। हाँ धनु राम। भैया। ओए। ये गंगा ए गा? हाँ, ये दिखत हे जतका पूरा गंगा धनु राम। एक काम कर ना भैया। हाँ। मोर हइया ल धर। काला? ए टोपी ला। अच्छा, अच्छा। मोर बनियान ला। हाँ, हाँ, दे, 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 दे। ले दे दे, कइसे करबे तोला देखत हँव तोर साथ। ये गंगा हे ना? हाँ, ये गंगा धनु राम। ये गंगा के तो नहा कहाँ? इती आ, इती आ, इती आ। हे धनु राम। ओए। ये कहाँ जात रहे भाई? ये गंगा ए कथस। एला पहले पहिन, हाँ। एला? हाँ। हाँ। एला का कहत रहे लते हैं? ये गंगा ए के। अच्छा, धनु राम, ये दिखत हे पूरा गंगा भाई, गंगा हे, पूरा गंगा हे। इमन गंगा हे? इमन पूरा गंगा हे धनु राम। हाँ। आज एकर हमर दर्शन मिलत हे धनु राम। भैया। ओए। एला गंगा ए कथस न गा। हाँ, हाँ। फेर मोला समझ नहीं आथे गा। कइसे? भैया। हाँ। गंगा के तीरे तीर ना। हाँ। देवी देवता के निवास रथे कथे भैया। अच्छा। फेर इहाँ मोला कोई देवी देवता नहीं दिखे गा। धनु राम। ओए। तोला दिखत नहीं हे भाई? नहीं दिखत हे। ये जम्मो पूरा बइठे दादी मन ना। हाँ। इमन पूरा गंगा, पूरा देवी देवता हे राधे श्याम, धनु राम। इमन पूरा? इमन पूरा देवता हे धनु राम। भैया। ओए। मैं अतका नजर से देखत हवं। अच्छा, अच्छा। अपन मन तन से देखत हवं। हाँ भाई। फेर मोला कोई देवी देवता नहीं दिखाई देवत भैया। अइसे? ये देवी देवता ए कथस ना मोर भैया। हाँ, हाँ। त इमन का देवता हे गा? अच्छा, ये पार वाले मन हा? हाँ। ते सोच बता धनु राम। हाँ। ये जतका दिखत रही इमन हा। हाँ। ये पार वाले पूरा शंकर भगवान हे धनु राम। इमन पूरा शंकर भगवान हे। हाँ, इमन शंकर भगवान हे भाई। गऊ। गऊ। वाह, शंकर भगवान घलोक चश्मा पहिरथे गा। वाह। अरे हर बार पकड़ धनु राम। हाँ। परिका जगह तो बड़े सुंदर लगा ले कहत रहे हँव भैया। मन के मस्त जयकारा बोला तो। हाँ, लगा, लगा, बोल लगा। दे शंकर भगवान की जय। भैया। ओए। इमला शंकर भगवान हे कहे मोर भाई। हाँ, धनु राम। अब इमन का ए गा? इमन धनु राम। हाँ। ए पार के शंकर भगवान हे। हाँ। अब ए पार के माता पार्वती हे धनु राम। इमन माता पार्वती हे भाई। हाँ। इखो सुंदर जयकारा लगा ले कहत हँव संगवारी। मन के मस्त जयकारा बोला ले लगी भैया। हाँ, बिल्कुल, बोला, बोला, ले चल, बोला। ठीक हे भैया। ले लगा, लगा, बोल लगा। दे माता इती आ, इती आ। कहाँ रे बेवकूफ बेईमान? बस दतके बेर के आय, दतका बेर के मारत मोर मेसा आय बाय हो। अच्छा। इती आ, इती आ। देख धनु राम भाई, ओए। बड़े तो शंकर भगवान के जयकारा लगाए हवस। बोला भैया। आई नहीं? हाँ। मैं तोला का पूछत हँव राम? का पूछत? ये माता पारे तो का बिगाड़ के ले पापा, पापा कहत रहे सेला? भैया। हाँ। शंकर भगवान के पत्नी माता पार्वती ला। अच्छा। मैं लुगरा पहिरे देखे रहे हँव गा। हाँ, हाँ। हाँ, सलवार सूट घलोक पहिरे। अच्छा। धनु राम। ओए। ए माता पार्वती के ना, हाँ। इखर के एक दिन में इखर ना, इखर नौ प्रकार के रूप बदलथे मोर भाई। नौ प्रकार के रूप बदलथे मोर भाई। इमन दिन भर में इमन ना, हाँ। इमन कई प्रकार के भेष पहिर सकथे धनु राम। भैया, मैं ओकरे सेती एकर जयकारा लेवाय बर ना भुलात रहेस का? हिचकिचात रहे हँव भैया। अरे चल लगा भैया, लगा, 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 लगा। चलता। चल लगा, लगा, बोल दे लगा। माता पार्वती की। ये कतका सुंदर अच्छा लगे भाई। अच्छा लगिस भैया। हाँ, हाँ। भैया। ओए। इमला शंकर भगवान के जयकारा बोलवा लेस मोर भाई। हाँ, धनु राम। इमला माता पार्वती के इकरो मन के मस्त जयकारा बोला लेस भाई। बिल्कुल भाई, सही बात धनु राम। अउ एदे नानचन बइठे तेन कोन ए गा? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ये छोटे छोटे मन हे धनु राम। एदे, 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 एदे नानचन हा। एला ते नहीं जाना जी। नहीं जानो जी। इही हन तो गणेश भगवान रे। गणेश भगवान हे। हाँ। गऊ। गऊ। ये हे ना, हाँ। माता, शंकर भगवान हाँ, अउ माता पार्वती के ना पुत्र कार्तिक अउ गणेश। अरे, लगा ले भैया। एकरो का? हाँ, लगा, लगा, लगा। भैया। ओए। कइसे हाँसत हे? अच्छा हाँसत हे। कइसे दिखत हे? इमन सब अच्छा दिखत हे। फेर एकर मुसवा नहीं दिखत हे। इती आ, इती आ। का बोलेस रे? ते एकदम मरईच करथस गा। धनु राम इती आ। मैं भाई के मैं जावत हँव। कहाँ जाबे? आय? कहाँ जाबे? मैं कोनो डाहन जाके बनाहूँ। आ, ते हल ते बुचक के जा बाबू, इती आ, इती आ पहिली। ए मेरा, ए मेरा। का धनु राम? ओए। सबके बढ़िया जयकारा लगाए हवस। लगाए हँव। अब एकर भगवान जयकारा लगाए हवस। लगाए हँव। एमे तुम्हें तोला का कमी दिखत तोला? भैया। आय? मैं ना हाँ। शंकर भगवान के जयकारा ल बोला डरे हँव। बोला डरे। माता पार्वती के जयकारा ल बोला डरे हँव। बिल्कुल सही बात धनु राम। अब ये गणेश भगवान के मुसवा ल कहत रहे हँव गा। अइसे? ओ। देख धनु राम। ओए। गणेश भगवान हे ना, हाँ। 10 दिन बर आथे भाई। 11 दिन बर आथे। त आथे 10-11 दिन बर। हाँ। तब आजकल अपन अपन देश में हो चले गे खोर मुसवा धनुराम। सिर्फ भादो के महीना में सिर्फ 11 दिन बर आथे। आथे, आथे। बाकी दिन लुप्त हो जाथे। सब अपन अपन देश से चल देथे धनुराम। एक आदमी ओकर मुसवा नहीं हे, कहात रहे भैया। अइसे नहीं, नहीं, नहीं। वो वाले बात हे धनुराम। अउ सुनथस भाई। सुना ना भैया। ये जतका मन बइठे नहीं। हाँ। हमर दाई ददा मन, हाँ। हाँ। ये मन आज तोर मुँह ल जोहत बइठे धनुराम। इमन मोर मुँह ला जोहत बइठे भाई। मोर मुँह ल जोहत बइठे गा? हाँ। अच्छा बइठे हो दाई हो, अच्छा बइठे हो। बइठे, बइठे। अच्छा बइठे मौसी। हाँ। कहाँ बइठे भौजी? बइठे, तोर भौजी बइठे हे। ए दादा, अउ मन बइठे काकी मन हा। हाँ, तोर काकी घला बइठे हे। अउ मन बइठे मौसा। बइठे हे। ए दादा, तहूँ बइठे भाटो। भैया। ओए। बइठे बर बइठे हे गा। कोन मन बइठे हे? फेर मोला एक ठन समझ नहीं आत हे। अच्छा, कइसे धनुराम? इमन बिगर पानी कइसे बइठे? ए धनुराम। ओए। इति आ, इति आ। देख धनुराम, आज सहसपुर बस्ती में ना, हाँ। आज तैं मार खाबे त खाबे बेईमान, हाँ। आज तोर सन मोला मार खलाई बाबू रे। तैं कोन मेर के बात ला कहत रहिस तैं एला? आय? एला कोन मेर के बात कहत हस तैं? इमला बइठे के ना भैया। हाँ। मैं कहत रहे हूँ। हाँ। इमन कइसे पानी नी धरे हे कहत रहे। तू कहीं के, त तैं ये कहत, ये डब्बा धर वाले बइठे कहत हस। महूँ तो कहत रहे हूँ उसने। उसने कहत रहे का? हाँ। धनुराम, ओए। ये दाई ददा मन आज ना, हाँ। हमर ये जबान ले सुने बर दू शब्द बइठे धनुराम। हमर मुँह ले। शब्द सुने बर बइठे हवे। शब्द सुने बर ये बइठे। लइका मन का कथे? त उसने नहीं कहत मोर भैया। त तैं कहा लोटा धर वाले दू नंबर कहत लोटा धर वाले बइठे कहत। ए धनुराम, अरे आजकल सब घर में भारत सरकार ह सुरक्षित खोल दे सेप्टिक। हाँ। कोई बाहर जाए जरूरत नहीं, धनुराम। नहीं हे भैया। नहीं हे, नहीं हे। त सुनाल कथस भैया। हाँ। ले चल, ठीक हे। चल, सुना, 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 राधे श्याम। सुना के लागी मोर भैया। बिल्कुल सुना, धनुराम। आज सभा मा पहुँचे। वाह रे वाह। अउ मानस के मोर गंगा छल छल बोहावई। अर्जी करत हँव मैं तो, राम रमैया के बइठे इहाँ संत समान। तुलसी के बिरवा बन के ममहावत हे अंगना सबके। इही हे जिनगी आधार। भैया, हे धनुराम। भाखा पाए जग जग के, अउ राखव एला जतन के। रामे भजन हे सार। ए धनुराम, ओए। मोला का मस्त भजन सुनास भाई। हाँ। आज तोला मैं ह, एला कुछु नहीं जानत कहत रहे धनुराम। हाँ। देख तो, तोर अक्कल ला देखथों धनुराम। कतका मोला भजन सुनास भाई। भैया। अरे तोर सो भजन सुना, तोर सरे मोरो चोला किरदार्थ होगे राधे धनुराम। किरदार्थ होगे मोर भाई। हाँ, इही ल कथे धनुराम। का कथे मोर भैया? हम तोला भाई हवा हे नहीं। बड़ा भाग मानुष तन पावा। असुर दुर्लभ सब। धनुराम। ओए। हमर धन हमर भाग मानुष तन ल पाए हन भाई। मानुष तन ल पाए हन भाई। ए मानुष तन बार बार नहीं मिले भैया। बार बार मिलने वाला नहीं है। 4,84,000 योनि ला भटक के आए। भटक के मानुष तन ल पाए भैया। मानुष तन ल पाए हन। हाँ। एला हमला फोकट नहीं गंवाना। एला नहीं गंवाना भैया। एक तो धनुराम। का कथे? अरे सबसे राम राम हुआ, सबसे हिल मिल के रहना हे भाई। हिल मिल के रहना हे मोर भैया। ये जिंदगी भर रावण का घमंड नहीं करना हे मोर भैया। घमंड नहीं करना हे मोर भैया। आय नहीं। चल तोला सुनाते सुना रे धनुराम। हाँ। आय ऐसे का। अरे आएगा सो जाएगा। अरे आएगा सो जाएगा। राजा रंक के फकीर। अउ कोनो चढ़े हाथी घोड़ा, अउ कोनो धनवा राम। ओए। अरे पशु तन के पनही बने। सुनत हस भाई? ओए। अरे पशु तन के पनही बने। अउ ये नर तन बने ना कोई चीज। अउ नर उत्तम करनी करो। अउ नर से धनवा राम। ओए। ये हमर पांच तत्व के शरीर हे भाई। हाँ। अभी कहूँ मर जाही, मर जाबो ना, ते हमर चामड़ा कोई काम के नहीं धनवा राम। कुछु काम के नहीं हे मोर भाई। धुन काम में आथे भाई तोर चामड़ा। कुछु काम आने वाला नहीं हे मोर भाई। हे नहीं। अब अइसने हमर घर के कहूँ पशु तन हे, चार पांच धन कहूँ मर गे ता। मर गे ता नाना प्रकार के हमर लिए काम आ जाथे। ओकर चामड़ा कई प्रकार के काम में आथे धनवा राम। का का काम में आ जाथे मोर भैया? आज ओला ते पनही बना ले, कोर्रा बना ले, नहाना बना ले। नाना प्रकार के वो बना ले मोर भैया। नाना प्रकार के बनथे भैया। फेर हमर मानुष तन चोला कुछ बनने वाला कोई काम के नहीं धनवा राम। नहीं हे मोर भाई। त इही बात तोला बता तो धनवा राम, सुनत रबे। ले चल सुना भैया। ये हमर तन के बारे से भजन तोला सुनात भाई, सुनत रबे आय। ले चल सुन मोर भाई। ले चल, चल, चल। माटी हे। माटी हे। माटी हे रे। माटी हे रे। एला कहिथे गा कंचन, एला कहिथे जे कंचन का, ये चोला माटी। एला कहिथे, एला कहिथे। धनवा राम, ओए। कतका रावण के घमंड रिहिस भाई। घमंड रिहिस मोर भैया। आज नहीं, अब आज रावण के घर आज पूरा खाली होगे धनवा राम। खाली होगे भाई, अतका घमंड रिहिस, अतका घमंड रिहिस। अरे आज रावण के सोन के महल ह, आज पूरा राख होगे धनवा राम। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती कहिके अतका घमंड करत रिहिस। ओकर घर में देख दिया बाती बरइया नहीं। नहीं बाती मोर भैया। तइसे ढंग के ना, ए हमला घमंड नइ करना हे भाई। घमंड नइ करना हे, कते दीदी अउ कते भैया, ओकर से हमला राम नाम हुआ लेना ए रे, सबसे हमला हिल मिल के चलना हे भैया। चलना हे मोर भैया। काबर? ये जिंदगी 4 दिन के भाई। 4 दिन के मोर भैया। ओकर से हमला चलना जरूरी हे, जरूरी हे। राधे धरे राम। ले चल। एला कहिथे गा कंचन, अउ एला कहिथे गा कंचन, ए चोला माटी। एला कहिथे गा कंचन, एला कहिथे एला कहिथे रे कंचन। अगे भाव सागर नदिया, हिला। देखो संगवारी हो, आज मैं ननपन के मोर संगवारी अउ मोर भाई, कइसनो मोर परोसी भाई हे, तभो मैं अपन सग भाई असन मानथों। आज मोला फोन लगा के कहत हवे, "आ ना भाई, बहुत दिन होगे तोर सन मिले, मैं तोर सन मिले नइ हों, ननपन के तोर याद आथे मोर भाई, मोर से ते मिल ले कहिके कहत रहिसे। फेर रहा, मोर कर फोन लगाए, फेर मैं ओखर से मिल के आना मोला जरूरी हे। काबर मोला बार-बार फोन लगाथे, तेखर ले भैया कर जाना चाहिए। सना ना ना रे सटाक दम। भैया घर आ गेंव। फेर भैया आरो देना चाहिए। ए भैया नइ हस घर में का गा? अरे कोन रे? मोला कथस? अरे होत बिहने जाथे कते बेईमान कहीं के रहा। देख ले भैया, हाँ, काबर साल दू साल होगे मैं ओखर सन मिले नइ हों। मोर आरो ल नइ परखथे त बेईमान कहाथे। का होही, मोर बड़े भाई हे त कही त कहन दा। फेर मैं चिल्लाए बर नइ छोड़ों। मैं तोर छोटे भाई हंव गा। मोर छोटे भाई अस? हाँ, धनऊ। अच्छा, धनऊ अस रे? हाँ। अरे हाँ, बा भाई, आत हों, काबर हो रे? पाँव परत हूँ भैया। खुशी रहा भाई धनऊ, खुशी रहा रे। कइसे बहुत दिन बाद सामने आए धनऊ राम? सुनत हस भैया? हाँ। आज तोर आत्मा नइ मानत रहिस भैया। हाँ धनऊ राम। बार-बार मोर कर फोन लगात रहे। हाँ, लगात रहे हो रे। फोन लगाए तहन मोरो जी हा। हाँ, हाँ। सहा नइ जाइस भैया। बिल्कुल मया, मया, मया भाई। मया जादा होगे भैया। हाँ, हाँ, हाँ। रहा महूँ एक नजर भैया ला देख लेतेंव कहिके मैं तोला देखे बर आए। अच्छा धनऊ राम, ये जियत के साथी भाई बढ़िया आज देखे धनऊ राम। हाँ। हाँ, हाँ। भैया। ओए। ते हा देखथों मोर भैया। अच्छा। ये घर ला देखथों त चोरो बोरो। अच्छा, अच्छा, ये घर के बात का धनऊ राम। घर ह बहराए नइ हे। हाँ, हाँ। अउ जब भी आंव मैं हा। हाँ। साल में। हाँ, हाँ। 15 दिन में, 20 दिन में। आथस। टप ले भौजी आके मोला पानी दे। पानी दे तो दे दे। अतका बेर होगे मोला खड़े होए 5 मिनट। हाँ। तोर घर ले पानी नइ निकलिस भैया। धनऊ राम। ओए। ए पानी के बात ते मोला कहत भाई। हाँ। ए पानी के बात ल मत कर धनऊ राम। कइसे भैया? आज ए घर में पानी दुहूं त मैं। हाँ। अउ नइ दुहूं त मैं। तोर भौजी सन वइसे कतकन बात में झगड़ा होगे धनऊ राम। हाँ। मैं ह ना करगा नींद ल करे धनऊ राम। हाँ। कहूँ आबे वो बासी पे धर के तोर भौजी ला। बने बला रेस भैया। आई नहीं? हाँ। तब वो 12 बज गे, फेर वो खेत में नइ गिस भाई। खेत में नइ गिस? हाँ, तोर भौजी हे। भैया। हाँ। अरे माई लोगिन के काम ला जानत हस। अच्छा। कोनो जगह बहराए नइ हे, कोनो जगह लिपाए नइ रहय। हाँ। अरे लइका ह रेंगे के बेर घलोक रोथे। हाँ। टाइम बेरा कुबेरा होगिस होही भैया। अच्छा। देख धनऊ राम। हाँ। अरे आदमी आजकल के दाई माई मन मुंदरहा 4 बजे उठ के घरे बुता काम ला करथे। बुता काम ला घलोक करथे अउ भैया। ओखर बाद खेत खार डहर जाथे। खेत खार घलोक जाथे धुन नइ जाय। हाँ। तब मैं कहेंव तोर भौजी ला, ते जल्दी कर खेत डहर आबे हो कहिके ना, मैं चल दे होत बिहने भाई। हाँ। तब मैं 12 बज गे खेत ले, तब तोर भौजी नइ आइस। नइ आइस। ओखर बाद में घर आएंव धनऊ राम। हाँ। तब मस्त तोर भौजी टीवी देखत बइठे रहय कुर्सी में। टीवी देखत बइठे रहय। हाँ। तब मैं कहेंव, कइसे ते खेत डहर नइ आएस ओ, कथे लइकन पदोई तहन नइ गेंव, कथे तोर भौजी ह। हाँ। त एक कप चाहा बनावों कहेंव। हाँ। तोर भौजी धनऊ राम। हाँ। तो कथे, ते नइ बनालस, ते नइ बनालस। अइसे तोर भौजी मोला धमकाय जी। कोन आ? तोर भौजी हा? तोर भौजी हा? तोला धमकाय? हाँ, मोला धमकाय। हाँ। एक तो मैं 12 बजे खरा का रहेंव भूख पियास के मारे। भूख पियास में। अरे लाठी धनऊ राम। हाँ। अउ बता बात। भौजी नइ मारे होही ओतका पान। मोला दना दन। तइसे ना, तोर भौजी ल मारे हंव भाई। हाँ। तो का कथे ते मोला मारे हस? हाँ। एक घर में नइ रहूं कहिके ना। हाँ। अब देख तो नान नान तोर भतीजी मन ला छोड़ के मइके जाथे धनऊ राम। मइके भाग गे हे। ओ मइके भाग गे भाई। भैया। ओए। कतेक दिन होगे गा? ओ हे ना, आजे बिहने को झगड़ा हो गे हन। ओ अभी ओ मइके पहुंचे वाला नइ होही धनऊ राम हो। नइ पहुंचे होही। नइ पहुंचे होही। तभे तो कथों भैया। हाँ। जब के आय तब के भतीजी ला। अच्छा। रेमट कान के ठिकाना नइ हे, रेमट ला पोंछ। पोंछ, पोंछ, का करबे भाई? जी। हाँ। इकर दुख ला देख के मैं काला बतांव। मोला भैया घर में रहेल भाई, ना तो मोला इहाँ खायल भाई, ना तो पियल भाई। कइसे करबे भतीजी? मैं कइसे करों, तइसे होगे। तइसे ना के मोर घर के हालत बिगड़ धनऊ राम। पूरा तोर हालत घर के बिगड़ गे भैया। बिगड़ गे हे। भैया। तब तोर भौजी की धनऊ राम। हाँ। एक घर ले निकलिस ना। हाँ। अरे ते मोला मारे हस। हाँ। एक घर में जिनगी रहा मैं आज मैं ना, आज मैं बना के बासी खाहूं कि तोर भौजी भाई सान ले। भौजी, हाँ। बना के बासी खाहूं कहे हे। मतलब दूसरा बनाही। बनाही, दूसरा बनाही तोर भौजी ह। ओतका चैलेंज करके रेंग दिस गा। एक घाले उसने बोल के गे हे। हाँ। अउ महूं केहेंव धनाराम। का कहिथे? हाँ। अरे ये बानी वाले बेटा मुन्ना। बानी वाले बेटा। आज सांझ ले महूं बाई ला देखाहूं। अउ बानी वाले बेटा हे। हाँ। अपन बाप के बेटा नोहे, बानी वाले बेटा हे। एकेच बात हे जी। महूं सांझ ले बाई ला देखाहूं केहेंव ना। तहूं सांझ ले नान के देखाहूं केहे। देखाहूं केहेंव। भैया। ओए। अइसन आटा टिर्रा होय में नहीं बने। हाँ। आज तुमन आटा टिर्रा हो गे। हो गे। लइका मन के गत ला देख ले। कइसे करहूं भाई, छोड़ के मैं जब के आहूं तब के मोर दुख ला अतका ठेस पहुंचाथे भैया। पहुंचाथे धनाराम। मोला घर में तो रहे के मन नहीं लगथे। अच्छा। ते नाने बर ते मोर खातिर ते भौजी ला नान लेते कहत रहेंव भैया। देख धनाराम। हाँ। मैं तोर भौजी कसम खाय हंव भाई। हाँ। तोर भौजी ल मैं एक घर में लाय बर कभू नहीं जांव रे मैं। ते कभू नहीं जास? हाँ। भैया। ओए। ते कभू नहीं जास कथस ना? हाँ। त भाई रहे तेन भार सहाय कथे भैया। अच्छा। आज तोर संग तू बाती चिता हो गे हो। हाँ। तू जाबे त अउ जादा गुस्सा बाढ़ जाही। बाढ़ही धनाराम। मोर से कहूँ छोटे बाबू ए कहि के कहूँ मोर सन में आ जाही। अइसे? तेकर ले मैं जावत हंव। देख। ते भले मत जाबे त मत जाबे भैया। हाँ। फेर मैं लइका मन के कारण मैं हा भौजी ले नाने बर जरूर जाहूं भैया। अइसे का? हाँ। देख धनाराम, तोला कहूं यदि सुहात होही तोर भौजी लाय बर ना। हाँ। तैं जा, मैं नहीं जांव धनाराम। ले ठीक हे भैया। हाँ। अब कइसे नहीं आही तेला महूं देखथंव मोर भैया। अइसे का? हाँ। ले त ले, जा, जा, जा। ले ते घर में रह। ले, ले, घर में रह। दाई वो। दादा, दादा, दादा। ए दाई वो। ए दादा, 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 दादा। दादा, दादा, ई। ए दाई वो। ये जरहा मन के आँखी नहीं दिखे का वो? ए जरीन मन के आँखी नहीं दिखत हे का मौसी? बड़ा अतेक बड़ सड़क बना हे। हाँ। आय? इनका बर जगह कम पड़, गरा के फूट गई जरहा मन के का हो? अरे आय? सरकार, एक ठन नहीं, हाईवे चले के लिए बना हे। अरे मोर आँखी नहीं दिखी त नहीं दिखी, त तोर आँखी दिखी। ए, चुप! जरहा नहीं तो? आय? हमला आँखी नहीं दिखी कहत बहिनी। आय? हम देख के रेंगथन नहीं हो। ए वो। काय? अरे तोर गाड़ी में लाइट नहीं रहिस होही। हाँ। त तोर इंडिकेटर ला नहीं जलाते हो। मोर इंडिकेटर हर रहितिस ना, हाँ? हाँ। त ये रास्ता तोर रेंगे नहीं लगतिस बाबू। आपे आप लाइट हे ना फोकस त देतिस। हाँ, त? अतेक पन कार झप्पा धक्का देथस वो। आय? अतेक पन कार धक्का देथस। मैं ये कहिथंव गा। का कथस वो? ये दे। मैं सुघर अपन मइके जात रहेंव। मोर आँखी नहीं दिखिस त नहीं दिखिस। हाँ। तोर आँखी का नहीं दिखिस का जरहा? आय? मोला अजरहा कथे, ए अजरही ना। देख ना, हम ओकरे बर गारी तोरे का, वो कइसे बाँची? आ बाँची तोर माँ। तोर मामी ला बिहाव करके नानबो ना, तोला बरात लेगू। फेर ए ना, खूब चक्के कोने ते। अपन रस्ता म आथन, अपन रस्ता म जावत हन। धक्का काबर देवत होही, कइसे मौसी? ए वो। काय गा? ए अपन रस्ता म जा दादा। हाँ? हम अपन रस्ता म जाबो। तो हम तो अपन रस्ता म जात हन। हाँ। तहीं ह जना मना नहीं दिखत, तइसे कभू देखे का नहीं देखे, तइसे झपावत ह। अरे मैं नहीं देखे त नहीं देखे, हाँ? हाँ? ते काबर झपावत हस का? वाह। देखत हस बहिनी? आय? ये रोगहा मन के आँखी फूटथे वो। आय? कहूँ एक झन माई लोगन कहूँ रस्ता में देखत देखिस नहीं, त ये रोगहा मन के आँखी आय? मोर आँखी ल फोड़थे बाँची। बाँची, मोर आँखी ल फोड़ दिस ना। सुनत हस वो? काय? मोर आँखी कहूँ भगवान कसम कहा तो मैं फुटिच जतिस कथे। फुटे बर फूटतिस। हाँ। फेर मैं तोरेच ऊपर अउ झपा जातेंव। एकर नास ला होवत तो ना वो। ले ना बहिनी, एकर नास ला होतिस तेन हा, मोरे ऊपर झपहा कहिथे वो। आय, त खटिया टूटतिस, हर चुरी उतराय तेन हा। अरे खटिया उतरतिस ना। हाँ? त ढेकना ल तुंहर घर लेग देतेंव। ले ना बहिनी, एकर से कइसे लगा वो? आय, तोर चुरी उतर जातिस। नहीं, तोर चुरी उतर जातिस, मोर चूरा हे। ये का कहाँ मैं हे वो? का कबे? ये का कहाँ बहिनी? मोला? हाँ, चुप रह तो हुआ। ए वो। काय? ये का कहाँ कथस ना? हाँ? ओदे मोर ममा ससुर हे वो। कदे हे? ओदे हा। त कइसे कही तोर ममा ससुर हे? ओला ममा ससुर हे मोर हा। हाँ? त ते ओला का कबे ममा ससुर तहूँ कले। मोर घर म मोर डउका लइका नइ हे का बहिनी? आय, मोर डउका जान पहिने तक खड़ी तक ल नीच दिही वो। अरे खड़ी नीच दिही, त हाड़ा ल गंगा लेगे बर लेगही नहीं वो। मैं नहीं सकता दादा। नहीं, नहीं सकस बेटी। नहीं। ई दादा के ता। कइसे बइहा गे जरहा हा वो। त ते नहीं सकों दादा, कथस महूँ नहीं सकों बेटी, कथस। ए गो। का वो? अपन रस्ता रेंग। तहूँ अपन रस्ता रेंग। आओ जा अपन रस्ता। हमू जाथन अपन। हमू ल अंगरी देखाथे या। त नहीं देखाबो। हाँ? बने देखाबो। बने देखाबो कथे। अंगरी देखाय के सेती ल कथों वो। काय? एक घाव ना। हाँ। तोर थोथना ल देखाते। चल। ए गा। ओए। हमला लाज लागथे गा। सुनत हस? काय? महूँ केहे बर केहे परेंव तोर थोथना ल देख लेतेंव कहिके। हाँ। महूँ ल सरम लगत हे। ए गा। ओए। देखाय बर देखातेंव गा। हाँ। मोर आदमी हे ना। हाँ। कखरो ना। हाँ। कखरो जगह ते अपन सकल मत देखाबे वो सुनीता केहे गा। तोला? हाँ गा। बने केहे, बने केहे। अब कहूँ देखा पाएंव ना। हाँ। कहूँ मोर चेहरा म कहूँ कोनो मेर दाग परिस। दाग परिस। हाँ। ता? घर म गेंव त मोर खटिया के। ए वो। काय? मैं ए कथों वो। काय? इहाँ त कोनो नहीं देखत हे। हाँ। एक कनी देखा देते कहत रहेंव। सही गा? सही कहत हों। देखबे ची। देखहूँ चे। ले देख ले गा। काबर बता? हाँ। बड़ धक्की धक्कत होय हन दीदी। काला बताबे, फेर चीन तहूँ लेतेंव कथों। मुहूँ ल मुरकेटथस वो मौसी। देखे नहीं भाई ता, आँखी ल मूंद ले ना। ये ले, देख ले। ए दादा, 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 दादा। ए तो हमर घर भौजी ए रे। मैं एकर तन टकराएंव त मोला आय बाय गारी देथे रे। हाँ दाई, मैं मोर बाबू ल भका भक मार परेंव। कोन मेर जोगाहूँ ओ, कोन मेर जोगाहूँ भांची, ए दाई। हे बाबू। ओए। पाँव परत हँव बाबू। तो जोड़ा जोड़ा अउ लइका आ दीदी। तभे मैं कहिथँव वो। बाबू। ओए। धोखा ही लगथे ले बता ना। भौजी। आय? एकर सेती कथों वो। का? दू झन ला पोसन नहीं सके। हाँ। त दू झन ला मैं पोस लेतेंव। तो काहे लगथे बाबू? भौजी। दुनिया हवय अइसने बाबू। हाँ। कहूँ अइसने कहूँ दूसर पोसे बर कहूँ लइका ल बियातिस नहीं। हाँ। त गाड़ा गोना बिया डरतिस। त बोनस में नहीं दे देबे भौजी। तो कहूँ लगथे। अपन अपन होथे बाबू। भौजी। काय? कतके बात ला लमाबो ततके लमते जाही। हाँ। अउ घर में देखेंव तेन कोन ए वो? तो कहूँ लगथे। घर में तोर भैया। हाँ। तोर भतीजी। अउ भतीजा। भतीजा। अउ भौजी। ये कहीं लगथे। एकर भौजी मेर खड़ते कहीं लगथे ला। सुनत हस भौजी? काय? मैं ये तुंहर घर दउड़त गेंव। हाँ। भैया मोला फोन लगाइस। हाँ। अबे रे भाई। हाँ गा। बड़ दिन होगे मिले नहीं। हाँ गा। घर में गेंव। ए दाई। आते साठ पानी दिस। अच्छा। ए ले देवर बाबू पानी। हाँ। पाँव परी टुप टुप वो। चल तो कहीं लगथे ला। आय, तो घर कइसे पाँव परी टप टप वो? आते मेरा हाँ बहिनी। भगवान कसम कहत हों भौजी। सही बाबू। मजाक नइ करों मैं तोला ए कहिके ना। हाँ। भाई के भौजी मैं जावत हों मितान घर, मोर मितान बलाय कहिके मैं भगत आ गेंव। मुँह ला ढांके रहा बाबू। आय? मुँह ला ढांके रहा। मुँह ला ढांके रहा। ये दे बाबू। झगड़ा होय के निकले तोर भैया तो। भैया तुम झगड़ा होय? हाँ। हम कैसे करबो? तोर भैया कहिथे। का कथे? जा निकलना त निकल ले बाई। बाई। तय है ना? तय है ना? तो कहीं लगथे ले ना। आय? भैया कहाँ है का? तोर भैया कहाँ है बाबू? हाँ। आज तो सांझ ले ना। हाँ। बाई ले आँख नहीं देखाए। हाँ। ऐसे कहे बाबू। तेकरे सेती कहे भौजी। मैं ना बासी नहीं खाता। हाँ, महू के, आज सांझ ले महू डौका नी बनाए, त मोरो नाम। हाँ? त? भौजी। काय? देखा ले, सांझ होने वाला है। हाँ। त एमे कोई पसंद है, उही में। चुप रह तू। बाबू, दू झन लइका है बाबू, गुस्सा गुस्सा में बोल परे बाबू। भौजी। हाँ? मैं 12 ठा नी गोठिया, तुंहर करा तुंहर। आज नहीं काली मिल जाऊगा। हाँ। नारी नारा मन के बात ला जाना तो। हाँ बाबू। आज नहीं तुम काली मिल जाऊ। हाँ। ओ भौजी, कोन ला नानी, कोन ला भैया, हाँ। हाँ। मोर बता काम दादा। ए बाबू, ओ घर में तो सौत रही, हाँ। एक तो रोखा ला। बाबू। मैं जावत हूँ अपन मितान कर, मोर काम है भौजी। जाए बर जात हस? चाहे मत जा, मोला कोई मतलब नहीं है। जात हस? हाँ। ले जा बाबू, मैं जात। ले मैं जावत हूँ भौजी। ले जा। तोला बलायो त आए नहीं, अउ का तोरे मन मा हवे बताए नहीं। तन मा आगी लगा के भैया। ओए। आ गे हूँ गा। आ गे धनाराम। आ गया। कस रे भाई। ओए। तैं नाक ला ऊंच करके बोल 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 के गे रेहेस। हाँ। मैं भौजी बर जात हे, देखे तोर भौजी नहीं आइस ना, अतका पानी वाली बेटी हो। भौजी तो नाने हो। हाँ? नाने हो। कहाँ ला हे बेईमान? ये थैली ल देख। या। माही रे। भैया। हाँ। भौजी बड़ा धोखा वाले हे। कैसे पहुँचाए तोर भौजी ला? पहुँचाए बर पहुँचाए। अच्छा। फिर काला कबे? कैसे? किरिया कसम खा डरे हो। हाँ, हाँ। फिर मोला बचाए बर तीच हस। कैसे? आय। कैसे बताना था जी? मैं कहेंव भौजी। हाँ, हाँ। भैया वो बना के नाने हे। ये तोर भौजी ल कहे ते हा? भौजी ल कहेंव। ओ हो गऊ। गऊ। अरे थारे। अच्छा के, अच्छा के धनाराम। हाँ। तोर भौजी ले बात ला बताएस ना। हाँ। आज मोर नाक ऊंचा होगे धनाराम। नाक ऊंचा होगे? हाँ जी। भैया। ओए। ओतके बात ला कहेंव। हाँ। भौजी ला। तोर भौजी ला। त भौजी का कथे? हाँ। अरे मैं रहूं बाबू। हाँ। नहीं तो फिर सब एक घर में। एक घर में। अच्छा। जा ले लो कैसा ने। हाँ, हाँ। मैं बोला घर ले निकाल के रहूंगी का। अच्छा, ये धनाराम। ओए। तोर भौजी ले बात ला बताएस नहीं। बताया। ओए, आधा दिन है, दिन भाई मोर घरे पहुंची वो हा। भैया। आय। के बार तो कही डरे हो। हाँ। बना के तो नी लाने हा। नहीं लाने हो। तेकर ले एक काम करना। हाँ। भौजी आही। हाँ, हाँ। मोला ठगे हस बाबू कहिके मोला हार बर कुदाही। ऐसे? तेकर ले ना। हाँ। मोला कोनो टुकना म तोप दे नहीं। ऐसे? धनाराम। ओए। सुनत हस भाई? हाँ। आज तोर भौजी हमर घर में शाम तक पहुंची। शाम तक पहुंची। अउ ओला ते बोल दे हस। हाँ। आज शाम ला, मतलब भैया बइला डरे का देखते मोला। हाँ। कहेस नहीं? कही डरे हो। त एक काम कर भाई। का काम? तोर भौजी का हमर घर में आही ना, हाँ। तान हम दोनों भाई का नाक में चूना लगाही हो। चूना लगाही। काबर हमर घर में माईलोगिन नहीं रही था जी। नहीं रही था। तो खाली एक काम कर धनाराम भाई। काम करथन का? कहा? कोनो डाले लंगड़ी खोरी बना देथन का? कहाँ? तोर बर। धनाराम, ओए। मैं एक ठन बात सोचे हूँ भाई। का बात सोचे पर ये बात तोला माने ल पड़ही धनाराम। माने ल पड़ही? हाँ। माने के लइक होही त मानूंगा। ऐसे? नाक ला ऊंचा करके गे रहे भौजी नाने ला। हाँ। नहीं नान सके हूँ। तो वही बात तो कहा दे धनाराम। का कहा? आज एक घर में भाई रहते हैं, भार सहाय। भार सहाय। तोर भार ला मैं सहूं। हाँ। अउ मोर भार ते सहबे धनाराम। हाँ। तोर भौजी का बात लेना। हाँ। आधा घंटा। हाँ। नहीं, पौन घंटा दे हे ना। हाँ। माई लोग, मैं देख धनौराम। तुमला शरम लगथे मौसी? मोला माई लोगिन बनबे कथे। सुन ना भाई। अपन बाई रखन नहीं सकत हे, अपन भाई रखूं का? इति आ भाई मोर। लुगरा पहिर ले भाई कहाथे। इति आ, इति आ, इति आ। लाज लगथे मौसी। एक आध कन तो समझ धनौराम। ओए। तोर भौजी का दे ठगे ठगाल के बन जाते भाई, काबर नाक ल ऊंचा करे बर। तान काम बन जाही। हाँ, बन जाही, तहन ना, तोर भौजी आहे, तान ते साड़ी छोड़ देबे जी। काला? साड़ी छोड़ देबे। मतलब ओकर आत ले मोला साड़ी ला। तोला पहिरे लगी धनौराम। पहिरे लगी। काबर काम ला बनाना हे तब। भैया। हाँ। ते पहिरे ल कहा तब मैं पहिर लूं। अच्छा, अच्छा। फेर मैं तोर सेती नहीं पहिरों। हाँ। वो मोर भतीजी न भतीजा के सेती पहिरों। एक बात हे धनौराम, सब एक मया, मया। ऐसे हाँ। मैं साड़ी पहिर ले। ले, ठीक हे, ठीक हे। ये दे धनौराम, ओए। तोर भौजी हे ना रे? हाँ। एला भग के धर के भग भगात हे धनौराम। तेला झटके हाथ। तेला झटके हो भाई। हव गा। जेन तोर मन लगे। हाँ। चाहे एला पहिर ले। हाँ। चाहे एला पहिर ले धनौराम। हव गा। तोर पसंद से पहिर ले भाई, पहिर ले। मोर पसंद के। हाँ। भैया। ओए। पहिरे बर पहिरूं। अच्छा। भौजी जेन ज्यादा लुगरा पहिरथे, तेन ला पहिरूं। ऐसे? कतेल पहिरथे? दूनों लेके पहिर, दूनों पहिर, दूनों ला। दूनों ल पहिरथे? हाँ, हाँ। ले चल, ठीक हे, चल, ले। पहिर भाई, पहिर, पहिर, जल्दी तो खराब ले पहिर धनौराम, रब ले पहिर, पहिर। मोला अब नहीं आता का? नहीं, नहीं। कोनो में देखे में माइलोगिन वाला रे। हाँ। कोनो में देखे माइलोगिन वाला पहिरे। आन डेढ़ सात पहिराबे वो। वाह। ते पहिर चल, पहिर, पहिर, पहिर। मैं पहिरूं। ताजी। अलवा जलवा का? अरे काहे प्यार पहिर भाई, हमार काम बनाना जरूरी हे। हमार काम बनना चाहिए। बनना चाहिए, बात हे। मन हे, खेलना चाहिए। हाँ। भतीजी मन खेलना चाहिए। एक बात, एक बात हे। चल पहिर, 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 पहिर। चल दे लउहा भाई, वो आते छोही रे। लउहा, लउहा। ये भौजी, ये भैया ला का मोहनी। अउ नीचे टोला बना दे। ये भौजी ते भैया ला का मोहनी। ये भौजी ते भैया। भैया। ओए। बन गे। हाँ, बन धनौराम, सुनत भाई। भैया। ओए। मैं बने बर बने हों गा। हाँ। फेर मोला ना, हाँ, हाँ। शरम घलोक लगथे। कैसे? ये सहसपुर बस्ती में, हाँ। जतका माई लोगिन हे, हाँ, हाँ। दाई हे, भौजी हे, बहिनी हे, मन ला देखथों। सब बढ़िया हे, हाँ। उकर मन के मेसा नहीं हे, फेर मोर तो मेसा हे। अरे चंडाल, अरे एला तोप ले भाई, तोप ले ला। मतलब तोप के रखना हे। तोप के रखे रहा। मतलब भौजी तोपे तैसे महूं तोपना। बस, बस, बस। अब वो सुन बता धनराम, ओए। तोर भौजी अब आतेच हे भाई। आतेच हे। ते दुआरी में ही पक्का पारा देख ते खड़े रहा। हाँ। मैं अंदर के भीतरी में खुश रहे हों। अब आदमी को चिल्लाही ना, हाँ। ते मस्त ते टूरी भाषा कहते, कोनो बहिनी कोनो की कहत रहे बोला। मैं टूरी भाषा गोठियाहूं। तय। त कैसे गोठिया मोला नहीं आगा? ये कोनो बहिनी कोनो वो, सही कहे रे? कोनो बहिनी कोनो वो? हाँ, कौन चिल्लाही वो होता? कोनो लो बहिनी कहूँ। कता जी? ले ठीक हे। चल भूल तोप, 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 ले। तोप भाई, तोप, ओए। अब मैं आया तोर भाई बन गया ना का? अरे, ठगे ठगाल के रे। ठगे ठगाल के। हाँ। भैया। ओए। बनाए बर बनाए हस मोला। हाँ। फेर कहीं का आसरा मत कर। अरे रे पगला कहीं के, इति आ, इति आ। ते एक आने बाने बात मत गोठिया, ते हैं, ई मेर चुप खड़ रहा भाई। भैया, ओए। मैं कर देती कतों गा। कैसे? भैया। हाँ। भौजी हाँ। हाँ। दू ठन गुट्टू गुट्टू हे। हाँ। गुट्टी के पाबे त कहाँ पाबे? भाई, एला ढाके रहा, मुँह ढाका बातें छोड़ियो, हाँ। हाँ, मैं भीतरी डहर हों, ते अंदर खड़ा हो करा। ले, मैं खड़ा हूँ। चल, ठीक हे। चल दाई, ये नहीं घर में आ गए। मैं सोनू के पापा चिल्लावा हूँ। ये सोनू के पापा, दरवाजा खोल ना वो। ये हा का हे वो? आय? कच्ची हो जाही बहिनी। ए दादा, अइसन दुख ला तुही मन जानत बरदाई। का उसनई उसनथे, का गरम गरमथे। तुही मन जानो दादा, ओकरे सेती कथे, नारी जात मन देवता ए कथे। आ जा, आज चुमा लूहूं। ये दे, गोई मार दे बहिनी। कच्ची घर रहितिस तेन भकरा से उधर जातिस ओ। आय? कोन आगे तइसे लगथे वो? जाना माना, वो कोदो ल ढेंकी कुटथे नहीं। तइसे बरोबर मार भकर, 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 भकर मारत बहिनी। आय? कच्ची घर मची हो दाई। आय? खरंगई में। रारे चिल्ला के देखा दे ले ले वो। ए वो। काय वो? आई। ले तो वो। हमर काम बन जाई दादा। इसने गोठिया डरबो। कोन माई लोगन के आवाज आवत हे, ले ना वो। बात, सहीच बात हे, तइसे लगथे बहिनी, गुडू बताई दे। एकर खटिया टूटे के ना कोई माँ, तइसे लागथे वो। ए वो। काय वो? आई। तैं कोन अस वो? बोले कतत वो? हाँ? मैं घर के सियानी ना हूँ। आई। मैं गोदना गोदैया बहिनी। ए घर के सियानी। आय, मैं गोदना गोदैया, वो ले बता ना। आय, घर तो बनाए, घर ला बहिनी ले बता। नहीं बता ना वो। ए ओ, मैं एक ही था वो। का कथस वो? ए घर के सियानी ना सो। मैं घर के सियानी ना। हमर के ले जइसन होई, तइसन होथे वो बहिनी। आई। हम जब के आए ने घर में ना बहिनी। हाँ? मोरे चलथे। तोर चलथे? हाँ। अउ का का चलथे वो? वाह। हमर सियान के नी चले। हाँ? हमर भतीजिन के नी चले। हाँ? जइसे कथों तइसे नाचे बहिनी। ये दे देख ले बहिनी। आय? मोर लइका मन ला काय कहत हे हो? चुप रह। अब बोला ते धक्का मारता रे। आय? कइसे करबे हो? मोरे घर में कइसे करबे? मोर घर में चल कइसे करबे? कइसे करबे कथा? एखर चूरी उतर जातिस हो। दंदियात हे अउ धक्का मारत। तोरे सेती तारे भतीजी नो। लुगरा ल पहिरे हों। एखर चूरी उतर जातिस बहिनी, लेन बता ना वो। मोला दू दिन नइ होय बहिनी, घर ले निकले आए। ए बाबू। काय हो? तेहा जइसे आ, तइसे चले जा बहिनी। हाँ? हमर घर के सियान आही त कही। हाँ। अरे ते काकर जन गोठियाथस वो? हाँ। अइसे कही हमला मरत ले टाटा डरते जा बहिनी। तोला वो? हाँ। मैं कहिथंव वो। का कहत वो? ये दे बहिनी, ए घर के सियानी तो मैं आंव वो। घर के सियानी मैं आंव वो। कब ले आते हो? तैं? मोला 9 महीना हो गे। 9 महीना हो गे? हाँ। ए वो, त दू झन मोर लइका ते का होही हो? वाह, तो दू झन त हमर आधा हे। ये दे, एकर मुर्दा सुत्तीस गोई मारते वो। ये अजरहा के खटिया टूट जातिस ता। तभे मैं कहें वो, आय? ये अजरहा मोर छोड़ छोड़ के जाय बहिनी, हाँ। त, ए वो, सही माय वो? हो ना, 9 महीना मोला आए घर में हो गे। हाँ। मोला ले दे करके 4.5 महीना चलत हे, टीका लग गे। मितानिन दीदी लेगे रहिसे। कोन मितानिन हे वो? हाँ? कोन मितानिन हे वो? ओकर नाम ला भुला गे, महूं नवा नवा आय, नइ जानंव दीदी। आई। डर हमला दीदी मत कह कर दई। आय? हमला दीदी मत कह कर। का कहूं वो, सउत कहूं वो? चुप कर। कट गया, टूटा नहीं तो। हाँ, बोला। ते जइसे आते ते चले जा बहिनी। काबर? आय? काबर जाबो? हमर दुआरे काबर आते ते? चले। लेना बहिनी, ए वो। बहुते गुस्सा लग जाथे। नहीं सुवाद पर, सुवाद वाले सुवाथे बहिनी। एकदम करू साग ला दे दी तोरे सुवाई। ए वो। काय वो? मैं ए कहिथंव वो। का कहत वो? मोर दू झन लइका हवय, तेकर का होही कहिथंव। पाड़ डारे हवय वो। काय? मोर दू झन लइका के। मोर दू मोर एक झन लइका के छट्ठी नइ मनाहे, त तोर तीसरा लइका के छट्ठी मनाही करत के जाओ। वाह, आय? आधा गलत मोर नामे चघा देवा। कौन चघाए? हमारा वो सायन डौका। मोर डौका के आज ले मैं नाम नइ ले बहिनी। अउ देख, देख, डौका के नाम लेवत तेला, आय? आय? तोला बहुत बेर हो गे। काय? ते तैसे आय, तैसे चले जाएगा। हम नहीं लगन तोर सन दई। मोर सन नइ लगस? हाँ। यह काय ओ? ये काय हे? भौजी। ये काय हे वो? वो ना, वो मोर पोटा हे भौजी। ए बाबू। ओए। मैं ये कहिथंव। का कथस? एला कोन कहिस पहिने बर? एला? हाँ? एला, ए भतीजी ना। ये मन मोर लइका मन हे? हाँ। मोर लइका मन नइ केहे बाबू। हाँ। सोच भाई बतात हे, हाँ। मोला? हाँ? जब मैं लइका मन के दुख ला देखेंव भौजी, हाँ बाबू। मोला सहा नी जाइस। हाँ। भैया बना के नी लाने रहिस हे। हाँ बाबू। भौजी तोला कते में हा। हाँ। भौजी चल जाबो। हाँ गा। लइका मन त नाना ना होवत हे। हाँ। अइसे कहि कते त ते नहीं आते। नहीं आते बाबू। काबर ते कसम खा गे रहे। हाँ। त मोला स्टाइल खेले ल पड़िस। का स्टाइल बाबू? भौजी भैया बना डरिस कहिके। हाँ। तेकर सेती ते लंग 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 आ गे। चुप रह बाबू। बाबू। हाँ। अतना मजाक ला करे ते करे बाबू। हाँ। आधा मजाक ला ते मत करबे बाबू। तोर कान धर के कहात भौजी, मैं आज के बाद मजाक नहीं करूँ। ये दे बाबू, किचन में माटी तेल हमारे रहिस ते गेलन में। हाँ, मैं सब पोल पी देते। चिक्कन रुकोर दे बाबू। हाँ। अब भाग ले। अरे तो जात नहीं। भौजी। काय? मैं एकर सेती पहिरे लुगरा ला। हाँ। जब के ते गे रहे अपन मइके। हाँ बाबू। ए लइका ल मैं नान चला देखथों ए दे ला। हाँ। अब ओला पिया थारा छोड़ के चल दे रहिस हे। हाँ। त ओई लइका ल मैं जब के गे रहे तब के मी पियात रहे। ए बाबू। ओए। तोर कहीं लाज लगथे? लाज नहीं लागे। मैं तभे तोर सन नहीं गोठियावंव मैं। कैसे भौजी? त तू कहले, काला पियात रहे हो, मैं ते कहिथंव गा? अरे भैया, हाँ, खैरागढ़ ले आइया नाने हे वो। काला कहिथे? दूध पाउडर, उहिल पियात रहे घोर के। चुप रह। ए बाबू। ओए। तोर गोठियाए ते गोठियाए कर। हाँ। लेकिन मत गोठियाए कर। मैं जावत हूँ दादा। जात हस? हाँ। सही बाबू? हाँ। ले जा बाबू, ये पाँव पर। खुशी रह। भैया, भैया देख लेना वो। आय? भैया ले जा, चिल्लाबे बाबू। ए भैया को। कैसे धनाराम? भौजी आगे। आगे भाई। आगे। देखे के धनाराम? हाँ। आज तोर भौजी शाम तक रहे के बिल्कुल पहुंच गए ना। वाह, वो तो मोर एक रचना है। ऐसे का? क्या? ओ देख, देख, कतका हमर घर में ते अब आगे तोर बाई ते बाई बने रहता। आगे। बला, बला, कहीं रहे, बला। ए, भौजी वो। काय बाबू? भैया बलाथे। हे पाँव परत हँव ओ। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा वो। कस वो? काय? ऐसे नान नान बात बात झगड़ा हो भगत तोला अच्छा लगथे वो। ए वो? आय? मैं कहिथंव। हाँ। ये दे तोर खेत खार घर कुरिया सरी चीज के मैं रपोटत हँव मैं हव। करत हस काम ला, सही बात हे। कमावत हँव ना। हाँ। तैं जेने में ले आथस तेने में ले तैं दारू पी के आथस, मारथस पीटथस हो। ऐसे का? त कोन आदमी सही? सुनत हस हो? हाँ। अरे देख ठेर घर में रथे दुनिया जावा जोड़ी दुनिया झगड़ा होथे रे पगली। आय स्वामी। अउ उही कर होथे उही कर मिलथे देना। काम के रे पगली ताते छोड़ के निकल भगत रे मइके वो। सुनत हस हो? हाँ। जाए बर जात रही या। अच्छा। लेकिन ना, हाँ, हाँ। लइका मन के मोला बहुत याद आत रहिस या। सही बात हे वो। मैं हा खोज के नान दे भौजी ला, तई मन दुनों कोई गोठियात में चुक्कुम ले। एकर बनैया हो गया, अब अंते डांस साइड हो गए। ए धनव राम। कोई काम के नहीं है दादा। ए धनव। मैं पहली कहत रहे हूँ। ए धनव राम। ओए। ए देखिए भाई। हाँ। आज ये तोर भौजी के घर में त आज हमर घर कतका गमगमात हे भाई। कतका गमगमात हे मोर आई नहीं। हाँ। अहो ये इमन ना, एमन घर के लक्ष्मी धनव राम। इमन हा? इमन सब घर के लक्ष्मी के बिचारी मन हा। भैया। ओए। इमन घर के लक्ष्मी हे गा? हाँ। तबे कथों भैया। हाँ, हाँ। कैसे आए तब के महकथे, कहत रहे हों गा तुम्हर घर। कैसे? कैसे? हाँ। तुम्हर घर के लक्ष्मी गोबर में लिपे हो का? कस रे बेईमान, इतिया, ओए। इतिया। सुनत हस मितला धनुराम? आय। अरे चार पांव धन ला लक्ष्मी के कोठा के लक्ष्मी कथे भाई। ओला लक्ष्मी कथे। अउ अहू ये माई लोगिन मन ना। उमन लक्ष्मी चे। इमन लक्ष्मी भाई, उखर बिना हमर घर शोभा नहीं दे धनुराम। शोभा नहीं दे मोर भैया। अरे आजकल मइके कहूं चल देथे ना, उखर बिना घर सुन्ना लगथे धनुराम। सुन्ना लगथे मोर भैया। अबे तोर भौजी त कतका हमर घर गमगमाथे नहीं। कतका आनंद लगथे मोर भैया। अइसे ही मेर के बात धनुराम। हाँ मोर भैया। चल ले आ, ले घर पार ले आवो। ले आ। हाँ। सुनत हस गा? हाँ। ये दे सुघर आए हन ना। हाँ। ये दे भवसागर नदिया में ना। हाँ। हमला स्नान करके जाना हे गा। बिल्कुल जाना जरूरी हे वो। है ना? हाँ। त चलो जाबो। ले चल, चल, बोले, चल, चल, चल। ओ साहेब। ओहो। अउ कोई में लगइया डोंगा पार। भवसागर नदिया लागथे। भवसागर नदिया लगत हे। होय। मैं हा जावत हंव। कहाँ? खेत। अइसे? अउ तुमन रहव घर में। हाँ, धनौराम। हाँ। ते खेत डहर जा भाई। हाँ। हम तो मस्त खाना पीना लेके तो भौजी सक आवत हवन। ले चल, ठीक हे, ले जा, जा, जा। चल, ठीक। ले चल जा, धनौराम।